देवता हस। कइसे? हाँ, अब तोरे बिहाव देखबो कहा, तुमन कइसे गोठियाथो, हम फूटी कौड़ी नहीं हमर करा, हम कहाँ के बर बिहाव करबो? देवता मन कथे, "ददा, ये शादी नी करही त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, लइका नी आय त मरे नी, अउ नी मरही त हमन ला दुचरही, त कइसे करबो? एक काम करो, हमन खर्चा ल उठाबो," कहि कहाव कि। तब तो शिव जी ल कथे, "भोलेनाथ, हमन शादी खर्चा ल हमन उठाबो ददा, ते सोझे दूल्हा बनबे नहीं बता।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खर्चा ल हमन उठाबो, अइसे किही तब कहे लग गे। अब ले भाई, खर्चा ल तुमन उठाहू त मउर बांधे बर मोला का हे जी? त कथे जी, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो। कइसे? अइसे किही तब शिव जी ल विष्णु जी बोले लग गे, "भोलेनाथ, हाँ, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा।" सती माता मरत मरत वरदान मांगे हे कि अगले जनम में मोला शिव जी अउ मिले कहि। कइसे? हाँ, अब वही सती माता मैना गर्भ से जनम ले। मैं मतलब अहंकार, ना मतलब नहीं, अउ जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अब मैना, हाँ, के गर्भ म जनम ले, ओकर नाम पार्वती। अब हिमांचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नी, धर्म म अड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे घर सती माता जनम ले हे पार्वती के नाम से, अउ जब ले होश संभाले हे तब ले तोरे आराधना करत हे प्रभु। ये दे, पार्वती जब ले होश संभाले हे ना, शिव जी पूजा करे लग गे। ता ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। तोर जटा में गंगा के धारा गा, नांग वाले बाबा। जय हो। ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात हे सुंदर। शिव जी ल बताए लग गे कि पार्वती जब ले होश संभाले हे तोरे आराधना करत हे। जब ले पार्वती होश संभाले रहय ना, शिव जी के आराधना करत हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चौर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ला लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर ए? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथो, ते माता मन अइसे बिंदिया लगाथे, अइसे मुड़ी ला डोलावो, वो बिंदिया लगाथे का माता जी चंदन आप मन लगाथो। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, एड़ही होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखा धुन पसीना म बोहा गे। कइसे? अइसे, अइसे तहन अइसे, काबर लगाथन? दुनिया के मन पाँव पड़थे कहिके। धुन फैशन बर ए कथों। गुरु बनाबे त गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा गलत काम करबे, त नकसुर्रा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ल देखू, टीप नाक ले सरथे चेथी के जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। त चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। हो चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान। ये ताली ल बजाहू का वो? कई झन ल कथा से कोई मतलब नहीं है। वो जतका जुवार ले आ हे, उसने मत कर। हाँ, वो समझ के मोला अब्बड़ जुवार के उसने करे हो। कइसे? नी बने दाई हो। हाँ, उच ला देख के नी कहा मैं, हाँ, काबर? उच ला देख के कबे घर चल दी, घाटा हो जाए। अब एती ल देखा तो मतलब समझ जा। ए डहर के हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला ताली बजाना है भाई, एकदम बक खा जबे तहू नी बने, है नी? आय त इंद्री ल काबू में राख तब बनही रे भाई। ता ताली बजा के सब ला भजन करना है। कान्हा my dear मस्ताना, टांग ना डिस्को है वो। अउ डोकरी मन डिस्को ल बने कथे, कहीं कहूँ शुरू कराथे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear हाँ, यहू डहर दे हो। तुमन लो मन देखत कई झन मन। है, ये डहर के मन कइसे कहींच नी करे दाई कही। हाँ, ताली ल बजाओ कम से कम, हाथ ऊपर जोरदार, ता मन आनंद हो जाए। ता बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ता अभी तो वह भागवत होवई है। 16 दिसंबर है ना, 16 दिसंबर से 24 दिसंबर में सुंदर भागवत होथे कवर्धा लही। अउ ला पूछू कवर्धा में अभी शिव पुराण में गे रहे मैं 5 दिन बर। महाराज जी यही तेला ता अभी पिपरिया मऊ होना है। हाँ, अगले साल अभी 5 दिन बर शिव पुराण। हाँ, दू ठन मंच रहिस उहाँ। हाँ, एक डहर धनंजय महाराज शिव पुराण बोले, एक डहर मैं कथा बोलों। अब मंच एक के ठन है, है नी, 10 बजे ले 12 बजे, हाँ, 1 बजे तक ओकर चले, 2 से 4 बजे तक मोर चले। ता डबल प्रवक्ता रहिस, काबर समय एके होगे, है नी, त एके मंच में करवाबोन गा कथे, कोरबा के बात है, है नी। अभी, अभी, हाँ, कवर्धा, कवर्धा, कवर्धा लही का महाराज है। हाँ, कवर्धा च में होइसे, त एक डहर धनंजय तिवारी जी बोले, एक डहर मैं बोला हूँ। त वो शिव पुराण बोले, मैं रात का, हाँ, 4 बजे, 2 से 4 बजे तक मोर रहा है। अब का 4 कहाँ, हमर तो 6 बज जाए, है नी? ता पता नहीं लगे, चले कथा, भगवान कैसे दया। हाँ, 5 दिन शिव पुराण अगले अउ अभी शिव पुराण फेर ले हन पिपरैया में, फेर जाबो अभी, है नी? जैन परिवार मन, सब बनिया परिवार मन रखे रही नी कार्यक्रम। हव, अउ समय लगही ये साल, अब ये साल तो बुक हे, अगले साल देखबो शिव पुराण धमकाबो इंचो। खबर हा दे, अब बढ़े ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, समय बीतन दव। हव, ये साल नहीं बबा, ये साल नहीं सकंव, ये साल तो मोला पानी पिए के समय नहीं हे। हाँ, बरसात के आत ले गए, बुकिंग हे। अगले समय, अगले साल, हाँ, फिर कार्यक्रम करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज है ये बोनस हे, हाँ, है नी, अभी बैस परिवार में होना है भागवत, अभी कार्ड ल दिन है, है नी, भागवत होही महाराज, अभी डहर रबे ताबे, अभी 3 महीना में बालोदे जिला में रहूं। हाँ, अब 1 जनवरी के जहूँ महाराष्ट्र, 1 दिसंबर के जांजगीर चांपा देवी भागवत, और महाराष्ट्र में फिर 1 जनवरी से 7 जनवरी तक शिव पुराण, ओकर बाद फिर बागेश्वर सरकार ही 8 तारीख से। तोला चलात ददा, मैं चलता हूँ कहूँ मैं। हता गा, अभी बला रहिसे, कामता प्रसाद कोन हे? कथे, ये है कामता प्रसाद। हमरे छत्तीसगढ़ में आए त हमन ल नी बलाबे गा, अइसे कही। और ओकर आदर है नी भाई, वो संत महात्मा कृपा है जे याद कर लिस। हाँ, देखिस यूट्यूब ला त इनको बुलाओ भाई कथे। आधा रात के फोन लगाइन, काली तोला 2 बजे आना हे गा। अब मोर रायपुर दतरेंगा म कथा चलत रहा है। और जैसे हाँ, 2 बजे पहुंचेंव त वो खाना नी खाय रहिस हे। दरबार ले उठिस हे त संघरा खाना खाएन एके बेंच में। देख, संत के का भाव हे नी। "आव, आव, आव, सालिक राम ददा ते ह," किहिस हे। "ये छत्तीसगढ़ के सालिक राम हे," कथे, बने कहे, हमर भगवाने करिया हे, त हमन कइसे रहबो? शंकर जी करिया, राम जी करिया, कृष्ण करिया, अउ ओकर भजन करइया कइसे रबे? करिया रबे त बने। कइसे? अब बने कलर हे। त गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते हमला कतको घाम में घुमा दे, हमर कलर डाउनेच नी होय। अब एको झन फक फक ले पंडरी चल तो रेंगा दे, ललिया जही नी त करिया जही वा, ओकर कलर डाउन हो जही। ता लेकिन भगवान बने बना दे ददा हमर छत्तीसगढ़िया मन, न ज्यादा गोरा नहीं हे, न काला नहीं हे। ता बीच में हे ना, न गर्मी पड़े, न ठंडा ज्यादा पड़े। हव, अफ्रीका के मन ला देखे हस, फिर अउ क्रिकेट खेले ला आते मन ला, फक फक ले पंडरा, ये चुंदी तक सरकारी बरहा सही पंडरा। ता गा, हाँ, अब वेस्ट इंडीज के मन आथे ते मन, हाँ, वो दांते चक ले दिखथे तहन पूरा अंधियार हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले ज्यादा हमर छत्तीसगढ़ के मन सुंदर, न ज्यादा गोरा नहीं हन, न ज्यादा काला नहीं हन, सांवरापना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता अतक सुंदर बना दे हे भगवान। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, हे नी, छत्तीसगढ़ के सालिक राम हे, कथे, "अब तोर कृपा हे मालिक।" हाँ, संत महात्मा के मुंह में आगे त इही काफी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी चल दिल्ली पद यात्रा में जाना हे तोला कहातिस, मैं नी जांव, मोर पद यात्रा इही डहर हे ददा। हे नी, अब कथा ले डारे हों भगवान। त ले कभी भी बागेश्वर आबे तोर कथा मैं करवाहूं के। अउ नरिहर देख गे, मैं मोर समय बनही चल दूहूं ते हो जही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अब ये क्षेत्र में अवइया हे, बस्तर क्षेत्र में। हाँ, हल्ला मत करो जी। ओए, कोन हे? बोल, बताओ माला। गोठियाना हे त बगल में जाओ न भैया, का जरूरी काम हे, गड़बड़ होत हे ती। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब सब झन आघू ल देखथे यार, तुमन कोन जनी का चीज ला देखथव ते? हम बने कथव में। अउ सुनइया मन आघू में रबे तब आनंद आथे नहीं गा? ता एती आते हो का? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, सामने आ जाओ भैया हो। हाँ, जगह हे यहाँ दे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान। अब कइसे करबे का, कोनो कर जगह मिल जाए, ई तो प्रेम हे। हाँ, अब हमरो बर प्रेम हे, भगवान बर प्रेम हे। हाँ, का नाव वो? हे? रधिया बाई चिखला कसा से 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। चलो ममा दई बर गाना गा देव। ता ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूं दूध मलाई ओ, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूं दूध मलाई ओ, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। सबला ताली बजाना हे जोरदार, ता गा? हव, जड़कल्ला दिन में तो ममा दई, बबा दई मन संग सुतन पहिली। पहिली कहाँ के सोफा सेट, ता अब्बड़ ठंडा पहिली, अइसने कहाँ बइठे सकते? ये पैंती जी लेवा परत हावे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटू नइ पूरे अउ डार दे पानी, सक्कर न दूध दिखे लाल लाल पानी, ओंठर भसकत हे फुटका चानी, लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जही किरवई अउ बोरसी। तरी डहर गोरसी लगाए पहिली डोकरी मन, हव खटिया अउ गोदरी अउ कथरी, नावा रथे ते गोदरी हे, अउ जे चिथरी चिथरी हो जाए रथे ते कथरी हे। अउ तरी डहर अउ गोरसी लगाए गा, लोग लइका मन ला सुताए डोकरी मन। एक झन नाती ल पोटारे रहत, एक झन कहा, "मैं कते कर, ई में नी सुतत दो," कहा, "जगह नहीं हे ते, चल," अइसे कही, कांचा हो जाए तहु सुखा जाए। लइका थोरे उठी वो। ता खटिया डोरी में भई, अब नेवार में गोरसी लगाबे तोर कनिहा भूंजा जाए। वो प्लास्टिक ह काला सही। कइसे? खटिया डोरी। हाँ, अउ दोलगा। अउ में गिरे के कोई डर नहीं हे, ते बाउंड्री से बाहर होइच नहीं सकस। वो तो दोलगा हे, एती पलटे त बीचेच में आते, एती कलते त बीचेच में आते, अउ सोफा सेट में कई झन बाउंड्री ले बाहर हो जात। ता गा, आई कहाँ गे गुड्डू के पापा? कथे, वो तो बाउंड्री ले बाहर हो गे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता तो सोफा सेट ला वहाँ दीवाल तीर में लगाए रथे गा, हम बाउंड्री ले बाहर मत होन कही के। ता, अउ खटिया ला ते बीच रोड में जेठा के सूत जते, गिर जाबे तब कहूँ मैं। वो तो दोलगा रथे, बाउंड्री ले बाहर होबे नहीं करत हे। पहिली के सियान हमन गर्मी में खटिया ला गली में निकाल के सुतय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, कतक सुंदर हमर छत्तीसगढ़ के, है नी? आज वो खटिया ल भुला गेन, रंग रंग के बीमारी होत हे। हैं? ब्लड प्रेशर बढ़त रहिस कथस, खटिया में सुते तेकर। वो खटिया डोरी से चपके ना ते मांसपेशी ला अब्बड़ बल प्राप्त होय। ये वैज्ञानिक कारण रहिस। अइसने सूत के उठे डोकरा मन के कनिहा म वो खटिया डोरी चिन्हा परे रहय। ओला बीपी वीपी होत रहिसे, शुगर मुगर। अउ अभी गद्दा म परे हत्ता। मोर बीपी बढ़ गे बहिनी कथा मार। सुखे सुख में रबे त बीपी नहीं बढ़ही, का बढ़ही? कइसे? अउ अभी वो खटिया कीमत का हे अमेरिका में? 3 लाख रुपया एक ठन खटिया के, एक खटिया के 3 लाख। अउ बने डिजाइन वाला बना गे त ओकर रेट के कोई ठिकाना नहीं। जेमन बने बने बढ़ई हो कुसुम कसा में, ते टिकट कटा अउ खटिया बनाओ उहाँ जाके। मैं बने कहात हों मैं, एक खटिया के 3 लाख एको कनी बात हे जी। भले ते जमीन ला बेच अउ जा खटिया बनाबे उहाँ। चार ठन खटिया बेचे तोर साल भर के खर्चा निकल जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन कमाए ल नहीं जानत हन जी। हव, हमर छत्तीसगढ़ी हमन अब्बड़ भोलान, ले ना अउ काली कमा लेबो। अउ दूसरा प्रांत के मन 6 महीना में कमा देथे। अभी केदारनाथ बद्रीनाथ जाना, जतका आथे ते मन दूसरा देश के, चाइना के मन आए रथे, वो जतका हे ना, सब पिट्ठू, नेपाल, नान नान। तोला बोहक चघा दे कबे तो डोंगरी ल बोहक चघा दी, अउ नान चन दिखत रही, अउ तो बोहक लेग देथे, कतका ताकत हे। ता केदारनाथ में मैं गे रहंव त एक हाँसी में एक, हाँ, हाँसों में ओमन ला देख के, कई झन मन तो हाँ मोट मोट के मन सुते रहय, अउ ओला चार झन बोहक लेगत हे केदारनाथ। मैं केहेंव तोर जनम अकारथ जाय, है नी, अउ जियत ह त रेंगत रेंगत नी जाते। ऑक्सीजन कम हे उहाँ, बीमरहा हे ते मत जाय। केदारनाथ, बद्रीनाथ, हमर सन एक झन सेठ जी गे रिहिसे। अब ऑक्सीजन कम हे तो कपूर ल सूंघे गा। मैं कहांव, रात भर में मर जाही त हमर तमाशा हो जाही। फेर नी मरिस भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहाँ ऑक्सीजन के कमी, हाँ, कहीं बीमारी सीमारी हे ते मत जाय ददा, तोर उही धार हो जाही केदारनाथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती जब ले होश संभाले हे, भगवान के आराधना करत हे, 88,000 वर्ष ले शिव जी पाए बर तपस्या करिस हो। अउ काला खा के? बेल पान ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेल डारा ल खा के उपासना रहे। कोन हा? पार्वती मैया। अउ अभी एक दिन उपास रहन देन, व्यवस्था करवाथे आदमी। काली उपास रहेन त आज कही केरा ना आनबे गा। हम काली उपास रबो कथे। त तोला केरा से का मतलब हे ददा, उपास हस त? दूध ल चाय मत बनाहू, हम पीबो कथे। त शरीर ल बोजत हस, काला उपास हस? हमर छत्तीसगढ़ी म कहावत हे, काबर उपास धास सन लागथस रे कथे, त उपास समझ आथे। ये धास का हे? ये तो धांसे हे सरी सेव केरा ला। वो तो हम जीवन भर रही जबो ता। अब कम उपास हे माता मन के गा, ये 2 साल पहिली का वहा बेटा उपास, ओकर दुख ल नी भुलाय, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे तेला कहाथे, तोर सेती उपास रहितेंव बेटी, लुगरा कपड़ा ल अमरा देते या। तब उधार नी ले डारबे वो, नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे लुगरा मरई में। कते सारा मन बताथे मन ल रे, कम लुगरा मरई चलिस हे। कइसे? भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा फेवरेट हे तुंहर, तीजा ह आधा रात के करू भात खाथे। तीजा मुड़ी ला डोलाव, लुगरा ल कइसे मोटरा के नानथो। सब तो तीजा जाथो, अब तीजा जाही, हाँ, सब ले करू भात खाय ल जाथे नी, ता, हाँ, लइका ल धरा दे, एला धर, करू भात खाय ल जात हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते पूछ देबे नी, कहाँ जात हस वो? कथे, धर रे लइका ल, हमन करू भात खाय ल जात हन। आधा रात ले करू भात खाही, अब बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही जी। कइसे? हाँ, बिहनिया कन फुंदी के माछी ल खेदे नी सके। बहिनी मन, हाँ, वो बड़े बहिनी, छोटे बहिनी सकला रथे, तब बड़े बहिनी छोटे ल कहाथे, रमेसरी, कथे, काय दीदी? भैंसी के दूध के चाहा ल बना देते या, ते दिमाग ल झन चाट या, हम ते बना देबे, पी देबो। फेर काकरो जांगर नी चले, लटे पट 1 बजे मुखारी चबावत हे। 1 बजे, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। ता गा। अउ ओकर भई ल कहाथे, "ए सुखरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे नान देते भइया, त ते त उपास हस मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा कहाँ उपास हे।" लेकिन कइसनो रहय बपरी मन उपास धास ल पूरा करत हव। अउ तुम्हरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण जनम लेत हे। ता गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम हे। कइसनो रहय बपरी मन उपास ल पूरा करत हे, अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण जनम लेत हे। त गा, मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, सगुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, सगुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, सगुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में डीडी मंडले सीओ साहब जी डौंडी से, हाँ, तक्षांश देवांगन डौंडी लोहारा से भगवान के चरण कमल में 50 रुपया और सीओ साहब डौंडी से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। निहाल सिंह, हाँ, हिड़को 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में, भगवान मनोकामना पूर्ण करे। देवनारायण बिलसारे, हाँ, शेरपार से, भागवत चंदन विधि से शेरपार से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। श्रेयांश भुरियार ये 200 रुपया और मुनि चुरेंद्र 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। अर्जुन चंद्राकर, बिमला चंद्राकर 100 रुपया, सगुन राम मंडावी कुसुम से 50 रुपया, भव्या तेजा साहू दल्ली से 111 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। पार्वती मैया 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करे। त सतयुग में आदमी के उमर कतका रहिस ददा? 1,00,000 बरस, 1,00,000 साल ले जिए। हाँ, मनु अउ शतरूपा तपस्या करिन भगवान ल पाए बर ना, तो हाड़ा लगत ले तपस्या करिन ओमन, मांस गल गे। भगवान कथे जादा नी जियान जी, वो तो 1,00,000 साल अब्बड़ हे। त त्रेता लग गे, त्रेता लगी त 1,00,000 में एक सुन कम कर दीन, 10,000 बरस हो गे। राम के राज में आदमी के उम्मर ह 10,000 बरस हो गे, वहू म लला वाला आ गे। भगवान कथे जादा नी जियान, वो त लला कथे भैया। त द्वापर लग गे, अउ द्वापर लगी त भगवान, हाँ, कृष्ण के समय में 10,000 में एक सुन कम कर दीन, 1,000 बरस। महाभारत हो गे ददा, कौरव पांडव में लड़ई हो गे। त भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। ओ भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। सास अउ बहू में होवथे लड़ाई। सास अउ बहू में होवथे लड़ाई। जिहाँ देखो उहाँ झगरा अउ गारी। जिहाँ देखो उहाँ झगरा अउ गारी। एकरे खातिर दुख पावथे नर अउ नारी। एकरे खातिर दुख पावथे नर अउ नारी। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सद्बुद्धि दे दे। सरस्वती मैया वो दाई, मनखे मन ला सद्बुद्धि दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सतज्ञान दे दे। सरस्वती मैया वो दाई, मनखे मन ला सतज्ञान दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे। हाँ, भाई बर भाई हा बन गे हे कसाई। वहू महाभारत हो गे। भगवान कथे जादा नी जियान किहिन, कलयुग आ गे। अउ कलयुग आय त 1000 में एक सुन कम कर दीन, 100 बरस। अभी आदमी हमन जियत हन तेमे आदमी के उमर 100 बरस हे। अउ यहू म तपनी तपसइन करबो त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर कर WhatsApp करे हे तब जानत हन। हाँ, 100 साल में एक सुन कम कर दे, 10 साल ले देख पांचवीं ल पास हो अउ मर, अउ का करबे जादा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती तपस्या करे लग गे। हाँ, काला बेल पान ला खा के तपस्या म लीन हे। त शिव जी अउ पार्वती के रिश्ता ल तोर कोन तय करही जी? एक काम करो, सियान मन ल भेजो किहिन। त सप्त ऋषि, गौतम, अत्रि, वशिष्ठ, कश्यप, विश्वामित्र, ये सप्त ऋषि म गिनती हे, उही मन ल भेजे लगे, तुमन जातेव गुरुजी। अब का होही रे भाई, भगवान के काम करे बर हमन साधु बने हन। चले लग गे महात्मा मन, त गा पार्वती तपस्या करत हे, तिही कर चले लग गे ददा। पहावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। पहावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात हे, पार्वती तपस्या म बइठे रहय, अउ पार्वती ल जाके कहे लगे, बेटी, अतक सुंदर दिखत हस, काबर याचना करत हस वो? पार्वती कहे लगे, बाबा, मैं शिव जी ल पाए बर तपस्या करत हंव। अरे, जेकर रेहे के ठिकाना नइ हे, हाँ, न रेहे घर हे, न रांधे, न गढ़े, नहीं हो, मांग के खाथे, वहू थारी बटकी में नहीं खाए, त का में? मइनसे मुड़ी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइनसे मुड़ी में खाथे किही, तब तो कहे लगे, बाबा, मैं तो किरिया खा के बइठे हंव का? अजी जनम जनम तेरा घर हमारी, रामा सिया रामा। जनम जनम तेरा घर हमारे, रामा सिया रामा। बरौं शंभु न तू रहव कुंवारी, रामा सिया रामा। बरौं शंभु न तू रहव कुंवारी, रामा सिया रामा। बरौं शंभु न तू रहव कुंवारी, रामा सिया रामा। बरौं शंभु न तू रहव कुंवारी, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनम जनम तेरा घर हमारी, अउ बरौं शंभु न तो रहव कुंवारी। मैं शादी हों त केवल शंकर जी सन महाराज, ये दे। तब तो संत मन कथे, अरे ये तो प्रतिज्ञा करे हे जी, बेटी, ओकरेच बर तोला मांगे ला आएन वो, अउ चल तोर पिता के घर में। हाँ, सही कथो बबा? कथे हव। त चल, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिमांचल नगरी पहुंचे लगे, संत मन ला देखी त हिमांचल स्वागत करे लगे, आओ, आओ महाराज, आओ। संत दरस जिमि पातक टरई, साधु संत के दर्शन करबे तो पाप के नाश हो जथे, कहना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ, आओ प्रभु, आओ। कइसे आत हो? संत मन कहे लगे, हिमांचल, हमन शंकर जी बर तोर बेटी ल मांगे ला आए हन। ई बात ल नारद बताय रिहिस महाराज, जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष। अउ शंकर जी ल बड़े जोगी कोन होही? अउ मोर सौभाग्य ए जे शंकर जी असन मोला दमांद मिलत हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। संत मन कथे, हमन फल दान करबो तब जाबो, अउ घेरी बेरी नी आन किहिस। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ले ठीक हे रे भाई, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, इतवार के माइन, सम्मार के बरात, सावन के महीना में ना, ता सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। सब ला ताली बजाना हे, नी बजाहू देवता चघही। मोल नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता ला थमन धर के घुमात हन। सब ला ताली बजाना हे जोरदार। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन भादो तीज तिहार हे। क्वार महीना नमी दसरा, कातिक आगे देवारी वो नैना तरसाथे ना, वो माता रोवाथे ना। नैना तरसाथे ना, हे माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई वो नैना तरसाथे ना, वो माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई ओ नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। माझे म झूलन सिया जानकी, चित्रकूट बर जाई ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। नैना तरसाथे ना, ये माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई।